तारो दिखा दी का बाटे सोलवारा के नीचे जक्सन भइल बा जवानी राजधानी की भौजी तोहर जवानी के ई जक्सन देख के ना केतना ट्रेन के ब्रेक फेल भ गइल। देखे काहे मुंह से चुआ मतारा पानी ए भौजी इमलिया खटाई तू थोड़े ना बारू कि तोरा देख के मुंह से पानी आवा जाई। पानी तो भौजी कहीं और से आवेला। अगर तोरा नहीं विश्वास नहीं है ना तो आबा ई लोग से पूछ ला ना तो हम 500 रुपया इनाम दे भौजी। नहीं सबके भेटाला ई चीजें। अरे का चीज? नहीं सबके भेटाला ई चीजें। बोल ना का चीज? का चीज बोल ना। नहीं सबके भेटाला ई चीजें। भौजी बही जो तोरा दिखावे के तना जल्दी का बा। आवाज तारो दिखा दे का बाटे सोलवारा के नीचे भौजी इतना दिखावे के जल्दी का बा। उ तो सबके पता बा कि सलवारवा के नीचे गुफा बा। अगर तोरा दिखावा ही के इतना जल्दी बा तो तू भी उड़ भी जावे दा सनी लियोन के तरह घूमा। बात तो सही है। जा जा लोग एखनी के चक्कर में तो तोड़ो लोगों के लाफलाइटिस धोली। प्यारी समझ गई। जाते जाते लाइक शेयर कमेंट जरूर कर के जाइए दोस्त। चला तानी फिर मिला तानी नया वीडियो में।